जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो अउ बढ़िया हो अउ सब कुशल मंगल हो, है ना? तो संगवारी हो, आप मन के कमेंट आए रहिसे कि गोद भराई में का मिले हे, अइसे करके, काय का मिले दिखाबे जरूर, अइसे करके। तो चला संगवारी हो, ज़्यादा देर ना करते हुए वीडियो ला शुरू करथन। अउ ओकर से पहले आप मन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो कर दू जरूर से। अउ बहुत बहुत धन्यवाद कि आप मन गोद भराई वाला वीडियो ला इतना ज़्यादा प्यार दे हो संगवारी हो, मतलब रिकॉर्ड तोड़ वीडियो रहिसे मोर चैनल के लिए। मतलब कि अइसे एक वीडियो हरे जेन ह पहला दिन में ही 10,000 व्यूज से ऊपर गे हेबे, वो भी लॉन्ग वीडियो ह। तो मोर लिए बहुत ज़्यादा खुशी के बात रहिसे, हमर घर में सब कोई खुश हो गे रहिसे, पति देव अउ मोर भैया सब झन खुश हो गे रहिसे संगवारी हो कि कितना अच्छा चल दिस हे वीडियो अइसे करके। तो बहुत बहुत धन्यवाद। अइसने ही आप मन ह मया दुलार जरूर से देहू संगवारी हो मोर सब वीडियो मन ला, ठीक है। तो चलो ज़्यादा देर नहीं करते हुए शुरू करते हैं। तो संगवारी हो, एला तो आप मन देख ही डरे हो, अउ दिखाए के जरूरत नहीं है ना। अउ जेला पूरा अच्छा से देखना है, एकर बारे में जानना है, कितना रेट के हरे, तेन मन ह आप मन ह मोर मइके से आए हुए साड़ी अइसे करके डाले हों शायद, तेन वाला में देख लू तो पता चल जाही, ठीक है। तो अउ नहीं दिखात हों, पति देव के कपड़ा जेन पहिने रहिसे वो हरे। ओकर बाद पति देव ला काय मिले उहीच ला दिखा देथंव, ओकर बाद मोर ला दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। तो फिर देख सकत हो, ओला मिले हेवय कपड़ा, तो ओकर कपड़ा कुछ अइसे हेवय। ये टी शर्ट हरे, एला तो आप मन ह व्लॉग में देख चुके रहे हो, मतलब कि मम्मी भैया मन पैसा दे दे रहिसे, तोर हिसाब से ले लेबे अइसे करके। तो वो ह मॉल में ले रहिसे एक महीना पहली, तो मैं ओकर वीडियो बनाए रहे हों संगवारी हो, देख सकत हो एदे, ठीक है। ओकर बाद ओह जींस ले हेवय अपन बर, एदे कार्गो, तो एला अउ का दिखाना है ना। चलो, ओकर बाद आथन संगवारी, मोला काय काय मिले हे तेला, ठीक है। तो सबसे पहला ये हरे संगवारी हो, मोर मायके साइड से आए हेवय, मोर एक झन बड़ी माँ दे हे। आप मन ह जानत हो कि हमन ह ज़्यादा झन ला नहीं बुलाए रहे हन, तो फिर बड़ी माँ के तरफ से ये साड़ी हरे, अउ एकर साथ में चूड़ी वगैरह सब रहिसे, ओला अउ का दिखाना। तो फिर एला मैं साड़ी बस ला दिखावत हूँ आप मन ला। तो देख सकत हो कितना खूबसूरत साड़ी हेवय, पिंक कलर, लाइट पिंक कलर में हेवय ह, अउ स्टोन लगे हे संगवारी हो, ये देख सकत हो। एला खैर अभी तो मैं नहीं पहन पाऊँ, काबर कि ये थोड़ा से मोला चुभही वगैरह, बाद में जरूर से मैं एला सिलवाहूँ। तो ये देख सकत हो कुछ अइसे हे, अउ पूरा साड़ी भर में ना अइसने भरे भरे हे, मैं खोल के नहीं दिखावा, ठीक है। तो ये पहला साड़ी, ओकर बाद आए संगवारी हो ये साड़ी, देख सकत हो। ये हरे सिंथेटिक 60 ग्राम वाला साड़ी, जेन मैं पिंक कलर के साड़ी पहनथंव ना, वइसने ही कपड़ा में हेवय, सेम कपड़ा में। अउ ये कुछ अइसे हेवय, देख सकत हो। इतना सॉफ्ट है संगवारी, बहुत ज़्यादा सॉफ्ट है। अउ एकर बॉर्डर भी एकदम सुंदर है, अलग टाइप के, है ना, देख सकत हो। अउ ना ये साड़ी बहुत ज़्यादा सुंदर है। अउ आप मन ला पता है, मोला सिंपल सिंपल साड़ी घर में पहनना बहुत अच्छा लगथे, तो एला मैं ह जरूर से सिलवाहूँ, काबर कि ए ह मोर अभी काम आही संगवारी हो, काबर कि मैं ह जब घर में पहनथंव ना तो सॉफ्ट ही साड़ी पहनथंव, तेकर नाम से। तो फिर ये बहुत अच्छा है। अउ ये कलर के मोर करा रहिस भी नहीं है साड़ी, देख सकत हो। ओकर साथ में कपड़ा भी मिले हेवय पति देव के। अउ पिंक वाला साड़ी रहिस ना संगवारी हो, ओ बड़ी माँ ह ये वाला टॉवेल ला दे हेवय, तो ये ना एकदम अच्छा है, बाद में मस्त काम आही, इतना सॉफ्ट है, देख सकत हो एदे। अउ ना एकदम बड़े जान भी नहीं है, मतलब कि एकदम सुंदर छोटे मोटे हेवय, ये देख सकत हो, मतलब 1.5 मीटर असन है। अउ एदे कितना ज़्यादा सॉफ्ट हेवय एकदम, अउ पतला हेवय तो वो एकदम अच्छा लगही, तो बाद में काम आही यहाँ। ओकर बाद संगवारी हो ये वाला साड़ी मिले हे। मैं ये वीडियो ला तो गोद भराई वाला वीडियो गिस ना, तेकर बाद बनावत हूँ। तो ये पहला साड़ी हरे ए साइड के, है ना, ये देख सकत हो, एमा जड़ी वर्क लगे हे, अउ जेन मैं साड़ी पहने रहे वइसने कलर के हेवय, देख सकत हो। तो ये पहला साड़ी ए साइड के। अब कोन कोन दे हे कि नहीं बताऊँ मैं, हाँ। ओकर बाद मोर दूसरा साड़ी ये संगवारी हो, ये देख सकत हो, ये ना कॉटन में है। तो संगवारी हो, ये साड़ी कॉटन के है, देख सकत हो आप मन ह। एदे, अउ एला मैं पूरा खोल के नहीं देखे हूँ। एदे, अउ अइसने ही लगे है, लगत है पूरा अइसने बीच बीच में, एदे स्टोन, ठीक। ओकर बाद मोर नेक्स्ट साड़ी ये है संगवारी हो, ये ना बहुत खूबसूरत हेवय, पहिने में एकदम जबरदस्त दिखही। तो ये हरे लिनन कॉटन के साड़ी, देख सकत हो। एमा शायद फोटो भी दे, लेकिन फोटो में उतना अच्छा नहीं दिखत। देखो, एकदम डार्क कर दे कलर, है ना। संगवारी हो, देख सकत हो, अइसने में ही हमन ला धोखा बहुत ज़्यादा होथे, जब हमन ऑनलाइन शॉपिंग करथन। अउ ऑनलाइन शॉपिंग में का होथे संगवारी हो, कई ठो साड़ी बहुत सुंदर दिखथे फोटो में, लेकिन ना वो रियल में नहीं दिखे, है ना। तो देख सकत हो, जब ये रियल में अच्छा दिखत ना, तो एकर फोटो कितना घटिया दिखत हे, देख सकत हो, एकदम डार्क कर दे हे एला। तेकर नाम से ना बहुत कम ये मीशो, फ्लिपकार्ट, अमेजोन से खरीदारी करना चाहिए। हो सकथे तो देख के ही करना चाहिए, अगर महंगा साड़ी खरीदत हो तो, है ना। तो ये देखो, और ये लिनन कॉटन हरे संगवारी हो, ये दे, ठीक। ओकर बाद नेक्स्ट साड़ी ये हरे संगवारी हो, देख सकत हो, दे, ये जैसे साड़ी दिखत ना एमे, वैसने ही साथ पूरा हेबे साड़ी भर में के। अउ एकर साथ मिले हे कपड़ा, ठीक। अउ ये वाला साड़ी भी मिले हेबे, एकर साथ यहाँ सामान। मैं कुछ ना संगवारी हो खोल के नहीं देख रहे हूँ, वीडियो ही बनाऊँ ऐसे करके। तो ये कुछ ऐसे हे साड़ी ह, देख सकत हो। ये भी अच्छा है, है ना, ऑरेंज कलर। तो संगवारी हो, बस अतके ही रहिस हे वीडियो के अंदर में। अउ मतलब कि मोर मायके से काय काय आए रहिस ना, तेला मैं हा इही में जोड़ दूहूँ लास्ट में, आप मन ह देख लेहू, ठीक है। अउ काय काय अउ गिफ्ट मिले रहिस हे, जेन ह टोकरी ओकरी रहिस, ओहला देख लू, काबर कि ओ वाले वीडियो में बहुत झन मन स्किप कर दे हो, मैं जानत हूँ। तो ये वाले वीडियो में देख लो, इसे में ना काय काय रहिस हे, तेन ह सब आप मन ला एके ठो वीडियो में एमे मिल जाही देखे बर। अउ पति देव ला पैसा भी मिलिस हे बहुत सारा, तो आप मन देखे हो वीडियो में कैसे रखा हुआ है ना। बाकी आजकल पैसा वैसा दे देना ज़्यादा हे करथे संगवारी हो, काबर कि न, कपड़ा उपड़ा कोई पहिना नहीं, तेकर नाम से पैसा से कुछ भी यूज़ कर सकत हो ऐसे करके, है ना। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू, अच्छा लागिस होही तो लाइक जरूर करहू। तो चलो ब्लॉग में बने रहो, आगे देखो आप मन ह। संगवारी हो, देख सकत हो, अभी आप मन ला दिखावत हव, अतका कन आइटम आए हेबे हमर घर से। देख सकत हो, ओती बर केला भी हेबे, तो आप मन ला एक एक करके दिखावत हव। तो ये एक प्रकार के मिठाई, दूसरा प्रकार के, अउ ये तीसरा, ये हरे मिल्क केक, अउ चौथा लड्डू। अउ ए मन ह संगवारी हो ज़्यादा आए रहिस हे, अउ घर में मतलब कि सब ला बुलाए हे ना खाना खाए बर, तो मतलब सब ला बटाए रहिस ओहा। अउ गुलाब जामुन हेबे, देख सकत हो। अउ एती बर हेबे गुजिया, केरा झोत्था, पेठा, अउ एती बालूशाह हेबे, और ये पोपची पुड़ी, अउ एमा अइरसा रखा गे, मतलब ये देखो अइरसा, ये दे। अउ बिड़िया भी हेबे संगवारी हो, लेकिन ओ साइड हेबे। अउ एती बर अनार हे, सेब फल हे। कैसे खुली? काटे लागी। ये हरे मुसब्बी, अउ सेब फल, अउ अनार, अउ ये का है? बस। चॉकलेट भी है।